दुनिया इतना मतलबी हो गईल बा हो कि ये बार के टाइम में सब केहू के उनकर हक नहीं के मिल पावत। मेहनत करे वाला पीछे रह जाता रह ना, चालाक लोग आगे निकल जाता। अच्छा लोग तकलीफ सहता, बुरा लोग मजा करता। सही कहत रहो, जिंदगी भी हमेशा इंसाफ ना करेला। ये बरा के टाइम में आगे के खाना दूसरा के हो जाता। मेहनत कइल तू, खून पसीना बहिल तू, ए बरा लोग के मुफ्त में अधिकार हो जाता। ईमान नाम के चीज़ें ख़त्म हो गई बा लोग के अंदर। ऊपर वाला से केहू डरते नहीं खे। लोग समझता कि हम अमर बानी, कबो मरबे ना करे। लेकिन याद रख, ऊपर गईला के बाद हर एक चीज़ के हिसाब देवे के पड़ी। एगो बात हमेशा याद रखिए, कुदरत कबो केहू के हक ना मारेला। देर से ही सही, लेकिन सब केहू के कर्म के फल मिलेला। बस अपन मेहनत पे भरोसा रख, काहे कि जे सच्चा होला वो कबो ना हारेला।